होगी जी, चलो, सही हो रही, हो गई है। राम राम सारे नै, मैं आपका भाई अनूप बियाणा खेड़ा, वार्ड नंबर 22, जिला परिषद का चुनाव आया हुआ है, उसकी जानकारी लेवां बुढ़िया पर। बियाणा खेड़ा गाम में किसके ज्यादा वोट है, उरे तो अंदाजा आ जाएगा बस सर्वे का। राम राम दादा। राम राम भाई। अपणा वार्ड नंबर 22 में दादा किसका के माहौल दिख रहा है? भाई, न्यू अभी 22 नंबर में मीत के भी है और भाई राजेश के भी है और धनबीर भी आंडे है। अच्छा, को 19-21 दिखा के घाट वाध हो, को सा आगा पाछा? डाटा वाला भी यही नहीं का मुकाबला हला रही हमें तो। चरकोणा मुकाबला, त्रिकोणा? चुकोणा ला ले। चरकोणा है, इब तक बराबर है। बराबर ही दिखा माहौल भाई। नील सरपंच है। ताऊ राम राम। राम राम भाई। कि आपने किसका माहौल लागा हुआ आपके दिन गाम में? सारे बराबर ही दिखे हैं भाई। चरकोणा मुकाबला है। हाँ। धर्मवीर का, राजा, सारे बराबर हैं। सारे। राम राम सरपंच साहब। राम राम भाई साहब। किसकी के जीत माहौल दिख रहा है, अपना के माहौल दिखेगा? मैं माहौल तो आड़ा राजेश का दिखा है। राजेश है। बनवाला का। और कोई फाइट में भी है? फाइट में है अमित बुरा। अमित बुरा। हाँ। और धर्मवीर है? धर्मवीर भी है, लोहा लगदा है, फिर डाटा वाला की टक्कर है। अच्छा। हाँ। कितने के वोट लागा बस इधर राजेश ने, बहनी वाले ने मिल सका है अपना? राजेश साइड तक जीत में है, बयाना खेड़ा तक। 1000 प्लस ले जाएगा? ले जाएगा। बयाना खेड़ा में सरपंच साहब ने बताया 1000 प्लस वोट ले जाएगा राजेश, जीतता है। दूसरे नंबर है? दूसरा नंबर पर डाटा वाला। डाटा वाला, ठीक। राम राम दादा। राम राम भाई। के माहौल दिखे इलेक्शन का? भाई, मतलब कोई अंदाजा पक्का नहीं, बा कौन सा का माहौल सै। बाकी थोड़ा बहुत अपने गाम में तो जीत इसे की सै। डैडिया की? हाँ। मतलब, दूसरे नंबर पर डाटा वाला की अंदाजा लग है। अच्छा। हैं? मतलब जे फाइट दे सकै राजेश ने, डाटा वाला दे सकै है। हाँ, बस। ताऊ राम राम। राम राम भाई। के माहौल लागत ने इलेक्शन का? भाई, जीत सै डाटा वाला इसकी, डैडी की। डैडिया जीता है। हाँ। और फाइट में लागा बा तने कोई मुकाबला दे सकै है, डैडिया ने कौन दे सकै है? डाटा वाला। डाटा वाला। हाँ। ठीक है, वो डैडिया इब तक आगे चल रहा है। राम राम। किसकी जीत लागे है यूं? दिन जीत सै डैडिया की। डैडिया की? हाँ। राम राम ताऊ। राम राम भाई। आपने के माहौल लग रहा है अपना गाम में, किसकी जीत सै? माहौल सारे चारों एक सै तीनों। फिर को 19-21 लागे है? 19-21 का, एक दो का फर्क इसका लागे भाई, सोना डैडिया का। डैडिया की ज्यादा वोट सै अपना गाम में। हाँ। यानी डैडिया की जीत सै। राम राम दादा। राम राम भाई। किसकी जीत लागे आपने? भाई, मन तो डैडिया ही लागे है अपने तो। डैडिया की। ऊं लागा वो कोई इसका मुकाबला में है कि एक तरफा ही हो? अपने तो एक तरफा ही हो। बयाना खेड़ा गाम तै। हाँ। डैडिया, या बात बिल्कुल बुड्ढा ने सही मारी भाई, एक तरफा है। भाई, यार बैठा मनसा में जो बेरे पटे। अच्छा। हाँ, ये ले। राम राम दादा। राम राम बेटा। तन्ने कौन लागे है? राजेश। एक तरफा है कि फाइट में है? एक तरफा। एक तरफा। फिर दूसरे नंबर पर लागे कोई कैंडिडेट है जो थोड़ा बहुत मुकाबला दे दिया? अमित बुरा दिखा। अमित बुरा। राम राम दादा। राम राम। दादा, तन्ने के लागे, किसका माहौल है? क्लियर, अपने गांव में क्लियर राजेश जीत रहा। जीत रहा। तन्ने कितने के वोट लागे जो अपना में 3000 वोट, कितने के ले जाएगा राजेश? राजेश ले जाएगा 1800 वोट। 1800 वोट। हाँ। और दूसरे नंबर पे भी लागे को जो उसका पासा पासा चल रहा होगा? मैं इनमें ये सुन, तीन, 18 वोट, तीन आ गए। हाँ। डाटा वाला। चार बच गए। चार। हाँ। ये सबने तीनों मुकाबला में आ गए फिर। ये मतलब जो 1200 में तो पोल भी कोनी होंदे, 1000 वोटां में आ लिए। हाँ, हल्की घड़ी में 1000 वोटां में। अच्छा। हाँ। रिकॉर्डिंग होगा, रिकॉर्डिंग। दादा राम राम। राम राम भाई। कि कौन बना के छोड़ दिया था हमने? हमने राजेश। क्योंकि फाइट में आ गए, एक तरफा ही बना दिया। मन्ने वो कोनी बेरा, एक बात का, हमारा परिवार का सारा तो मन्ने खुली मोहर लावां गदड़े गदड़े, उसका बेरा मन्ने और क्या बेरा। कितने वोट सै अपना परिवार में? अपना परिवार में होंगे मेरे ख्याल में 101 वोट होंगे अंदाजा। 101 वोट है। अपना गाम में तो कितना के लागे एक तरफा? कोनी बेरा, हमने तो खोलिया बेरा हो। मतलब परिवार की तो बता दी, एक तरफा है उरे तो। एक के जगह के तो नहीं, एक के पकड़ के तो वो है। सारा गाम के है। साबत गाम के पाली आ रहे हैं भाई जोड़ पे, उरे को ना एक छह कुणबियां के आदमी हैं रे। गाम के। बयाना खेड़े के। बस बयाना खेड़ा में दो छह कुणबे, छह कुणबियां के आदमी हैं। दो बगड़ छह कुणबे, उनके सारे आदमी उरे आ रहे हैं। यो सारा गाम का तकरीबन सर्वे हो लिया, बाकी एक दो जगह और जाओ, अपना सारा बेरा पैठ जाएगा। जीतेगा डैडिया। आज अपने जिला परिषद का चुनाव चल रहा है, इलेक्शन पूरी मारो मार हो रही है। हाँ। सारे कैंडिडेट बराबर के, तकड़ी फाइट सै। अपना गाम में तो किसका माहौल लागा आपने? भाई डैडिया फिर ठीक लागे, दिखे, इसे का जोर सा दिखे है को तो। अपना गाम में? अपना गाम में तो। डैडिया लागे 1000 एक वोट काट देगा। तो ये जरूर है। अच्छा। यहाँ लिए भाई बुड्ढा बेचारा 1000 एक वोट काटने का आइडिया है। राम राम दादा। राम राम भाई। गाम का के माहौल लागे है? गाम का तो भाई न्यू कहते डाडिये ने द्यांगे, डाडिये ने द्यांगे, अपना बगड़ में तो न्यू कहे है, ये आगे का के बेरा भाई। दूसरा बगड़ में तो फिर बताई दी भी बुड्ढा ने भी। हाँ। आइडिया सा। ये तो न्यू कहे डाडिये ने द्यांगे भाई। राम राम दादा। राम राम भाई। के माहौल लागे इलेक्शन का अपना? ओ, किसकी जीत अपने गाम में, चल न्यू बता दे। अपना गाम में तो गुरानिया ही लग मन्ने तो। मतलब वोट भी गुराना। गुरानिया ही वो जीत बताई, पर बुड्ढा ना भाई, वो इसका जरूर जीतता है। राम राम दादा। राम राम भाई। आपने किसकी जीत लागे है? आपने तो डाडिये की है भाई। डाडिया की। कितने वोट ले इसका डाडिया, आपका अंदाजा में दादा? डेढ़ आइद में सर, सारा आइद में है। मतलब फिर आइद में तो 1500 वोट प्लस से भी डाडिया के। देख लो तुम कह भाई। अच्छा, आधा। हाल की स्थिति में, हाल कोई स्थिति है नहीं हाल। हाँ। उसमें आध में डाडिया है, आध में सारे हैं। मतलब आगे तो अदला बदली होती रहेगी। हाँ, वो तो देखी, हाँ, देखी जाएगी बात तो आगे। राम राम दादा। राम राम भाई। आपने किसका माहौल लागा है भाई, कौन जीतेगा? मेरे विचार में तो गुराना वाला लागा है भाई। गुराना वाला, गुराना के भी दो हैं। हाँ, गुराना वाला जो यू धर्मवीर अक मीत। और धर्मवीर छोरा है जो है, यू बेली वाला में है, बेली वाला में होगा। नो तो दोनों में बेली वाला में है। दोनों। उसका विचार सा लागे भाई मन्ने तो। धर्मवीर का? हाँ, अपने गांव में, मतलब अपने गांव में जीत का हिसाब लागे। हाँ, अच्छा, धर्मवीर गुराना। धर्मवीर गुराना। लागणी दूर ना बात है, गांव का पूछे है। गांव की बताओ, अपने गांव में किसकी जीत? अपने गांव में तो शायद मुकाबला रहेगा। किस किस का? इसका गुरानिया का रे भाई, इसका ढाडा वाला का छोरा का। चलो भाई, बुड्ढा ने अपने विचार रखे, भाई मुकाबला है। फिर इलेक्शन में बाद सारा बेरा पाटा ही इनके, मतलब आज का था बा, कल का सर्वे नहीं बताया इनने, कल की बात नहीं बताई, जो बुड्ढे ने बताई वो आज की बताई है। ईब आप पहुँच लिए भाई, पहला तो दो सर्वे आपने देख लिए पिछले जोड़ा के। ईब जो भगत सिंह कॉलोनी का जोड़ है, तालाब है पे, उस पर तालाब पर पहुँच लिए इस टाइम। और अपने साथ है दादा बलबीर। राम राम दादा। राम राम भाई। दादा, अपने जिला परिषद के चुनाव होने लग रहे हैं, खूब मारो मार हो रही है, सारे कैंडिडेट खूब भाग दौड़ कर रहे हैं, पूरा जोर ले रहे हैं। तो आपने आज के दिन कौन लागे भाई, किसकी जीत से आज के दिन की? आज के दिन की तो मैं ले हल दो, तिकोना मुकाबला है भाई। तिकोना मुकाबला में कौन कौन आवा है? यानी तीन नू माने पांच है कैंडिडेट दादा। नहीं भाई, ये तीन आवा, यू तो डेढ़ वाला। हाँ। एक धर्मवीर है। और एक यू डाटा वाला। डाटा, इनका त्रिकोणा मुकाबला बराबर का चल रहा है इस टाइम। बराबर का, अपना वोट भी बराबर की जाऊंगी मतलब। बराबर की। राम राम जी। राम राम जी। आपने के लागे, किसकी जीत लागे आज के दिन? जो ये बुड्ढा ने बताई दी, सही है बताई है थी, सारे अंदाजे हों बड़ा आदमी ने। ओ, तो अंदाजे, फिर आप अपना मुंह तो भी बता इसको। अपना तो न्यू है भी, जो कर क्या है, न्यू को न्यू चल रही है पोजीशन में। राम राम दादा। राम राम भाई। आपने किसका के माहौल लागे है? भाई, मन्ने तो अपना गांव में डडिया लागे पूरा, और बाकी डाटाला भी पूरी लीड ले रहे है। डडिया कितना के लागे है? कितने वोट काढ़ी इसका अपना गांव? मतलब अपना गांव में तो कदे तीसरा हिस्सा ही वोट फिलहाल ले रहे है। 1000 प्लस? हाँ। राम राम दादा। राम राम भाई। तन्ने किसका के जोर लागे दादा गांव में? मन्ने गुरानिया का लागे है भाई। गुरानिया दो हैं गुराना के। हाँ? दो हम ना, ही तक धर्मवीर है। धर्मवीर है। धर्मवीर के? धर्मवीर के, ओ है भाई। कितने वोट काढ़ी है धर्मवीर? धर्मवीर इंदा कने काटेगा। ठीक, मतलब 1000 एक वोट काट देगा वो भी। ओ 1000 का तो मन्ने के बेरा भी वो इंदा कने तेज से ले। इस टाइम आप बस स्टैंड पर पहुंच लिए भाई, पलियां का ले लिया सारा, तकरीबन गांव का शुरू है। जो गांव का बस स्टैंड है उस पर पहुंचे हैं, पूरा पूछा है किसका माहौल है। राम राम ताऊ, आपने किसकी के जीत लागा अपना गांव में वार्ड नंबर 22 में जिला परिषद का चुनाव का? मैं धर्मवीर की लागे जी, और किसकी लागे? अपना गांव में कितने वोट ले इसके धर्मवीर? ले लेगा 60-65% वोट तो। अच्छा, मतलब, 65, 65, ये तो 1800-1900 के वोट है। और? आपने किसकी जीत लागे? उसे की है भाई। धर्मवीर की? धर्मवीर की है। अच्छा, इसी के वजह लगी ताऊ जो आपने कहा धर्मवीर की इतने 60-65% वोट ले जाएगी, इसा के करया धर्मवीर ने? धर्मवीर भले करे भाई, बुरा नहीं करे है। भले करे, उनसे सारा ही करे भले। यही बात से जो धर्मवीर इतने वोट लेवा है। जिला परिषद को अंदाजे भी तीन बार आ लिया अपना गांव में। आ लिया। मैं सेवा करके गा रहा हूँ तो नहीं गया। तो यू राजेश बेनीवाल भी बहुत काम करावा है जिला परिषद बनन तै पहला, फिर इसती क्यों नहीं? भाई बरत्या को नहीं कदे भी। यही बात है। काम तो कोनी पड़्या। अरे काम तो कोनी पड़्या। तो you election में ही बा, पहला यो इसका बिजनेस था, इसका ये समाज सेवा तो पहला भी करी, बदौड़ बदाड़ उन गामां में था। ये भी समाज सेवा अपना गाम में ही बहुत काम करे हैं इसकी। जाने तो कौन कर दिया भाई जी? आगे हो जाएगी जाने इसकी। आगे हो जाएगी। काम तो ये तो गुरु आगे विधायक भी तो कमाओ, इसकी फायदा मिलेगा। हाँ, फायदा मिलेगा। आप किसकी वोट दोगे भाई? राजेश। राजेश बेनीवाल। तो आपने लाग्गे है, अपने गाम में कितने वोट काट देगा? लागे भाई, तीसरा हिस्सा काट दे। 1100, 1000, 1100। हाँ, काट दे। काका, आपने किसका के माहौल दिखा है? भाई, अपना धर्मवीर का दिखा जाए। धर्मवीर का? धर्मवीर। धर्मवीर का कितने वोट काट दिया धर्मवीर? अपना तो ज्यादा पर्ची ले जाएगा भाई। आधा था? ज्यादा। 1600-1700 पर्ची ले जाएगा। हाँ, ये माहौल के हिसाब से काम कर नहीं ज्यादा। भरत बाबू तो बढ़िया उसका। ये बाबे बस ठंडा आदमी है, बताता हूँ। ये बाबे बस स्टैंड पे आया है, उरे एक तरफा माहौल धर्मवीर का पाया है, एक कैंडिडेट है जिसकी आपने लोग राजेश बेनीवाल जीतेगा। ठीक है भाई। इस टाइम आप पहुंच चुके हैं अब जोगी राज नमकीन भंडार पे, नेपाल का चौक पे। इब आप नो पूछा उरे के माहौल चल रहा है। आप राम राम का। राम राम भाई। किसका के माहौल लागा आपने, आपका पकड़? उरे दो हैं भाई फाइट में। एक तो के नाम है सोनू डाटाला, एक ही डैडिया राजेश भाई। तो थोड़ा बहुत 19-21 का फर्क हो तो 21 कौन सा है? 21 डैडिया है फिलहाल। इस टाइम? हाँ, इस टाइम। अपना गाम में तो कितने काट सके वोट डैडिया? अपना गाम में तो लगभग भाई 1200 प्लस में है। 1200 प्लस। हाँ। जीत के। राम राम चाचे। राम राम भाई। किसकी के जीत लागा अपना गाम में? इब लग तो राजेश और भाई डाटाला। ये फाइट में है। हाँ। थोड़ा 19-21 है। 19-21 तो वैसे कुण सा भी हो इसका है। अच्छा। हाँ। राम राम भाई। राम राम भाई। आपने किसकी जीत लागे हो? जीत तो आज के दिन डाडिया चल रहा भाई, लीड देखना अच्छी। कितने वोट काट देगा डैडिया? अपना गांव में तो जीत से उसकी। जीत तो है, पर कितने वोट ले काट इसका डैडिया? गांव में तो है। हाँ। गांव में तो भाई आधा ज्यादा वोट से इसके। मतलब 1600-1700 माइनस का? हाँ, 1600-1700 पक्के हैं। 3000 रुपये दी पोल हो तो इसके 2000 भी वोट हैं। अच्छा। और गांव में तन मन धन तो अपना गांव इसके गल्ला है भाई, गल्ला। और लागा अपना कोई इसकी फाइट भी दे इसका है? फाइट तो डाटा वाला गल्ला है बस, और तो दूसरे नंबर पर जो कैंडिडेट है, दूसरे नंबर पर डाटे का भाई, जो सोनू सियाग है। अच्छा। हाँ, और तो कोई नहीं। तो कहना मतलब ये हुआ कि जो 2000 वोट यो काट इसका डैडिया, पर 1000 वोट में चार कैंडिडेट सारे आ लिए। हाँ, बस सारे आ लिए थोड़े थोड़े, बाकी डाटा में भी 2000 वोट ले भाई यो। यो राजेश। राजेश बेनीवाल, जो डैड वाला भाई है अपना, डाटा में 2000 वोट ले भाई। मतलब डाटा में ही दूसरे नंबर है। हाँ। राम राम भाई। राम राम भाई। आपने के जीत के माहौल दिखा गाम का? भाई, ये दिखा तो इन सारे भाइयां दी बताई दी, वो माहौल से। फिर इनने तो अलग-अलग सा बताया, फिर आप अलग-अलग सा के है, बेरा है भी, डैडिये की से भाई भी। डैडिया आया। तो इसे का दिखा है भी। डैडिया का? हाँ। कितने वोट काट इसके डैडिया? वो भाई, करमवीर वाली बात से भी, लग तो एक तरफा ही है गाम में, ये हजार एक में सारे आए लेंगे। बाकी इसे के हैं वे भी। 2000 वोट। हाँ, बस इसे के हैं। अरे, एक गांव का समर्थन मिल रहा भाई ने जोरों शोरों से, समाज सेवी भाई है भाई, बहुत समाज जहाँ भी भाई ने बुलावा वहाँ पर मतलब भाई साहब मना नहीं कर दे, समाज का जो काम हो तो अगले भाई साहब देने तैयार हैं भाई। कोई भी काम ले, गली का हो, कोई RO लवाना हो, कोई मतलब मंदिर का काम हो, तो भाई साहब मना नहीं कर रहे। समाज सेवी हैं, बढ़िया छवि है भाई की, जोरों शोरों से इसके साथ लग रहे हैं लोग, जितना भी लग रहे हैं। बढ़िया छवि तो धर्मवीर की भी है, लेकिन उसके वोट नहीं है इबकाले। उसने तो जो खान पर सिंदर थी और गलत थी, वो भी नुका हम तो बड़न भी गुंदे दे गाम में भाई उन्हें। लेकिन इलेक्शन जो आज डेट आई है, इलेक्शन जोरों शोरों से राजेश का है भाई। राजेश भाई वर्गा तो भाई कोई है नहीं, मिले नहीं सकता। पर इतना किस वजह तो आप उस कानी हो, राजेश कानी, ऐसा के लग गया? राजेश, देख, मेरी ना जान पिछाण थी, ना और की मैं ना मैं जानता उस भाई ने भाई। लेकिन अब देखा कहीं पे भी गए हैं, जैसे डाटा गौशाला में गए थे भाई, उनने जो मांग्या ने भाई ने, उसने बढ़ चढ़ के कुछ ज्यादा चंदा दिया। गऊ है हमारी माता है भाई, भूखी मरा आजकल। और हाँ, 2.5 लाख रुपये, एक एक कंबल भी दिया जितने कर्मचारी हैं उड़ा। बाकी मैं तो औरां ने भी कहूँ भाई, जो गौ माता है और सेवा देओ अपने, भाई ये समाज सेवी बस सेवा दे रहा है गांव में। आदमी है भाई। दानी आदमी है। दानी आदमी है, नरम आदमी है, बिल्कुल ठंडा छोरा है जमा, बिल्कुल राजेश। आप बोल रहे थे कुछ? हाँ, मैं ये कह रहा था, जो डाटा वाला है ना, जो शुरू में जिस टाइम यहाँ पे पंचायत आई थी, गांव इकट्ठा होया था, उस टाइम आया था, एक बार आया था डाटे वाला। उसके बाद में स्कूल में गेम चल रहे थे कबड्डी के, उस टाइम आया था। उसके बाद दोबारा डाटा वाला दिखाई ही नहीं दिया भाई। फिर उसका माहौल डाउन है। उसका माहौल डाउन हो गया। शुरू में जिस टाइम इस स्टार्टिंग में आया था डाटे वाला भाई, फुल माहौल था, पूरा गांव तन मन धन से उसके साथ था। लेकिन अब क्या है कि जो डैड वाला भाई है राजेश है, वो तीसरे दिन तो लगभग आए ले है गांव में, हर गली में घूमता है, हर गली में घर घर जाके भाई वोट मांगता है। इस चीज़ का भी तो पूरा प्रभाव है। यो सूरत ने जो बात कही है, या सच्ची है? या बात सच्चाई है भाई। जो भाई डैड वाला राजेश है नी, जितनी मेहनत वो कर रहा है, उस तै डर के न पीछे हटन लग गए लोग। मेहनती है, बहुत समाज सेवी है, बहुत मान ले लगनी है, इतनी लगन कर रहा है भाई, जो इसने मान ले आपे कामयाब बनाओगे तो अपनी कामयाबी होगी भाई। ये आप इनकी बात तै सहमत हो जी? हाँ, सारे सहमत हैं भाई। जो ये बोल रहे हैं कि राजेश का हर रोज का मतलब काम करा है पहले। बिल्कुल फर्क सै भाई। देख, धर्मवीर भी छवि का आदमी ठीक सै, लेकिन पहला बन लिया, उस टीप के नहीं उठना चाहिए था। यह नूना आले गामां की बात आई है। इसी वजह तै कमजोर लागे के धर्मवीर? हाँ, वही तो भी इसे यह आई है भाई, नूना तो लिकड़ गया, बोला भाई, पहला बन लिया था, इबका गुराना बिठा हुआ था, यू बैठा कोनी। जोगीराज भंडार, नमकीन भंडार पर भाई एक तरफी जीत बताई है राजेश बेनीवाल की। जितने कैंडिडेट थे सारे राजेश के ही नहीं, हाथ खड़े बताइए एक बार कौन से। राजेश के हैं भाई सारे। राजेश के हैं भाई सारे। राजेश गैल है भाई, गैल है भाई। तो और कोई भाई ना गाम में जिताए काढांगे भाई। राजेश भाई जिंदाबाद, भाई ना जिताए काढांगे गाम में। जय। इस टाइम अब पहुंच गया दोनों बगड़ा बीच में, गांव का सेंटर है बीच में भाई। उरे असली तो सारी जानकारी उरे बेरा पाटेगा। राम राम दादा। राम राम भाई। दादा, इब जिला परिषद का चुनाव चल रहा है, पूरी भाग दौड़ कर रहे हैं, सारे कैंडिडेट एक से बढ़कर एक सै। हाँ, बिल्कुल। तो अपना गांव में किसकी जीत लागे आपने? भाई, अपना गांव में तो मेरा अंदाजा तो लगभग तीनों एक से है, बराबर ही। थोड़ा 19-21 है। भाई, मैं तो या कह नहीं सकता, मेरा अंदाजा तो डैडे आला भी, डाटा आला भी और अमित गुराना भी। अच्छा, ये तीन है। ये तीनों तकरीबन बराबर ही हैं। 50-100 की नूना नूना हो जाए कि मैं कह नहीं सकता। मतलब ये तीनों लगभग 2200-2300 वोट ये ले जाएं, बचदे हो दो। हाँ, न्यू तो सभी ने कह जाया करें, या तो हिसाब है वो। राम राम। राम राम। आपने किसकी जीत लागे अपना गाम में? भाई, मन्ने तो डैडी की लागे है। डैडी। कितने वोट ले जाएगा डैडी लगभग? डैडी कम से कम मानो 1200-1400 वोट। मतलब आध ले जाएगा? हाँ। राम राम चाचे। राम राम भाई। आपने के माहौल दिख रहा अपना गाम में, किसकी जीत हो? भाई, मन्ने तो जीत का तो कोई अंदाजा नहीं आ रहा, लेकिन लगभग सबके वोट सैं अपने गाम में। हाँ, एक तरफा कोई माहौल नहीं है। फिर थोड़ा 19-21 तो। 19-21 का कोई वो कोनी, बाकी फाइट में ये तीनों है, अमित बूरा, डाडिया राजेश और यो सियाग डाटा। अच्छा। राम राम जी। राम राम भाई। आपने आगे तो हट ले तो ना तो कड़ियाँ है। आपने किसका के माहौल लागे गाम में? माहौल भाई सही, इतनी तो ठीक है, इतने पर ज्यादा जोर होया नहीं है, इलेक्शन पूरा जोर से उठा नहीं है। अब बाकी कुल मिला के आज का दिन डाडिया राजेश का भी माहौल ठीक है, डाटा वाला का भी बढ़िया है, सियाग साहब का, अच्छा, अमित बूरा का भी अच्छा है। तीनों बल्कि फाइट मिला के ठीक है, हाँ, अच्छा, फाइट में तीनों फाइट। 19-21 नहीं? 19-21 कुछ नहीं है अभी। राम राम दादा। राम राम भाई। आपने किसकी जीत लागे दादा अपना गाम? तो सिसाइया ही लागे है भाई। सिसाइया की? हाँ। तो इसका फाइट में भी लागे को सिसाइया का? सिसाइया का फाइट में तो मेरे ख्याल से नहीं अपने गाम में को। आज के दिन आपका कोई कैंडिडेट नहीं है। हाँ, हाँ। तो एक ताऊ ने कहा, बयाना खेड़ा में तो सिसाइया ही जीत सै और ज्यादा वोट लेके जाओगा। राम राम जी। राम राम भाई। आपका नाम जी? सुरेंद्र पुनिया। तो आपने वार्ड नंबर 22 में जिला परिषद का चुनाव चल रहा है। हाँ। तो आपने किसका माहौल दिखा आपका गांव, अपना गांव बयाना? भाई साहब, अमित बूरा सवाया है। सवाया। हाँ। और तो कोई कैंडिडेट फाइट भी देवा है? फाइट तो भाई डाटा आला के वोट सैं। वोट सैं नहीं, फाइट कौन दे रहा है? फाइट तो भाई डाटा आला दे रहा है इसने तो। और फिर तीज कौन लगा? डैडी के भी वोट सैं सुथरे। अच्छा। हाँ, बाकी अमित इनमें मतलब भाई ने कहा है, बयाना खेड़ा में त्रिकोणी फाइट सै अमित की। अमित सवाया है। अमित सवाया है। हाँ। और धर्मवीर और राजेश की फाइट सै। फाइट है। ये था बयाना खेड़ा सर्वे भाई, इन्हीं शब्दों के साथ जय हिंद, जय भारत।